नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों जो सिलसिलो जारी है। इन वक्त कंदकोड़ में खबर ॾींदा डिप्टी कमिश्नर कश्मीर कंदकोड़ मुनवर अली मिठाणी जी अगवानी में 2 अगस्त का 6 अगस्त 2021 ताईं जारी रहंदड़ क़ौमी इस्दाद पोलियो मुहिम जे इंतजामनि जो जाइज़ो वठण लाइ डिस्ट्रिक्ट कम्प्लेक्स में इजलास कोठायो वियो, जंहिंमें डॉक्टर गुलाम हुसैन बलेदी, एरिया कोऑर्डिनेटर, कमिश्नर ऑफिस लाड़काना, जिला सेहत, रेवेन्यू, एनजीओज़ ऐं लाॻापियल अमलदारनि शिरकत कई। इजलास के ब्रीफिंग ॾींदे पोलियो फोकल पर्सन चयो त क़ौमी इंसाद पोलियो मुहिम दौरान 2,77,027 ॿारनि खे इंसाद पोलियो जा फुड़ा पियारण जो टारगेट मुक़ररु कयो वियो आहे, जंहिं लाइ 719 मोबाइल टीमूं, 46 ट्रांजिट ऐं 55 मुक़ररु टीमूं घर घर वञी 5 सालनि ताईं ॿारनि खे पोलियो जा फुड़ा पियारींदियूं, जॾहिं त 64 यूसीएमओ ऐं 6 तालका ऑफिसर मुहिम जी निगरानी कंदा। सिक्योरिटी हवाले सां कुझु मसइला आहिनि जिन खे जल्द हल कयो वेंदो। उन मौके ते इजलास खे ख़िताब कंदे डिप्टी कमिश्नर पुलिस खे सिक्योरिटी हवाले सां सख़्त हिदायतूं जारी कंदे चयो त पुलिस पारां टीमुनि जे तहफ़ुज़ खे यकीनी बणाइण लाइ पंहिंजो किरदारु अदा करे ऐं लाॻापियल अमलदारनि खे हिदायत कई त हू घटि कारकर्दगी वारनि यूसिन खे बहितर करण लाइ पंहिंजो किरदारु अदा कनि त जीअं को बि ॿार हिन मुहिम खां रहिजी न वञे, जॾहिं त इनकारी केसनि ते पिणु ख़ासि ध्यानु ॾिनो वञे। हिन वधीक चयो त कोरोना संगीन सूरतहाल खे नज़र में रखंदे SOPs ते अमल दरामद खे यकीनी बनायो वञे। हिन अमले खे सख़्ती सां हिदायत कंदे चयो त पोलियो मुहिम दौरान कंहिं बि क़िस्म जी लापरवाही न कई वञे। उन मौके ते DHO डॉक्टर एजाज़ अहमद सूमरो, डॉक्टर नूरदीन, डॉक्टर सुशील कुमार ऐं WHO नुमाइंदनि बशीर अहमद चाचड़ शिरकत कई। ॿिए पासे डिप्टी कमिश्नर कश्मीर कंदकोड़ मुनवर अली मिठाणी जी अगवानी में मुख़्तलिफ़ खातनि जे अमलदारनि ऐं समाजी नुमाइंदनि पारां पोलियो जे हवाले सां डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिस खां डिप्टी कमिश्नर ऑफिस ताईं आगाही रैली कढी वई। रैली सां ख़िताब कंदे डिप्टी कमिश्नर कश्मीर कंदकोड़ मुनवर अली मिठाणी ऐं डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर डॉक्टर एजाज़ अहमद सूमरो जो चवणु हो त पोलियो जे ख़ात्मे लाइ असां सभिनी खे मिली करे कोशिश करणी आहे त जीअं पोलियो जहिड़े मर्ज़ जो ख़ात्मो करे पंहिंजी नस्लुनि खे दाइमी महज़ूरी खां बचाए सघिजे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।